बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। तमाम तारीफें अल्लाह ही के लिए जिसने हमें पैदा किया। उसके सिवा कोई इबादत के लायक नहीं। वो यकता है, उसका कोई शरीक नहीं। मैं गवाही देता हूँ कि हमारे नबी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के आखिरी रसूल हैं। या अल्लाह उन पर, उनकी आल पर और तमाम सहाबा कराम पर रहमतें, सलामती और बरकतें नाजिल फरमा और उनके सदक़े हमारी तमाम हाजात को पूरा फरमा। अस्सलामु अलैकुम इस्लाम एडवाइजर के प्यारे दोस्तों, मुहर्रमुल हराम का महीना शुरू हो चुका है और मुहर्रमुल हराम के साथ जहां और बहुत सी बातें मंसूब हैं, वहीं पर एक बात ये भी है कि लोगों में ये बात आम है कि मुहर्रमुल हराम के महीने में बीवी के पास नहीं जाना चाहिए, यानी बीवी से हमबिस्तरी नहीं करनी चाहिए, क्योंकि मुहर्रम का महीना हुर्मत वाला महीना है। अब ये सवाल कि आया मुहर्रम में बीवी के साथ हमबिस्तरी की जा सकती है या नहीं, यानी बीवी के साथ हमबिस्तरी जायज़ है या नहीं, इसको हमें कुरान और हदीस के तनाजुर में देखने की ज़रूरत है, क्योंकि हर उस बात पर यकीन नहीं कर लेना चाहिए जो कि हमारे मुआशरे में मशहूर कर दी गई हो। मुहर्रम में बीवी से हमबिस्तरी करना जायज़ है या नाजायज़, इस हवाले से हम आपको मुकम्मल तफसील बताएंगे। लेकिन दोस्तों, इससे पहले कि आपको इन तफसीलात से आगाह किया जाए, आपसे गुजारिश है कि अपने चैनल इस्लाम एडवाइज़र को सब्सक्राइब कर लें और घंटी का बटन भी दबा दें, ताकि आने वाली वीडियोज़ भी आपको नोटिफिकेशन के ज़रिए मिलती रहें। और हमारी तमाम बहनों और भाइयों से गुजारिश है कि दुरूद पाक की बरकत से होने वाली दुआ में शामिल होने के लिए अपना नाम कमेंट सेक्शन में ज़रूर लिखें और हमारी दुरूद पाक की महफिल का हिस्सा बने। दोस्तों, याद रहे कि अल्लाह ताला ने इंसान के बशरी तकाज़ों के पेश नज़र मर्दों को औरतों के साथ निकाह का हुक्म दिया, और निकाह एक ऐसा हुक्म है जिसमें औरत और मर्द का आपस में मिलना जायज़ हो जाता है, जबकि बगैर निकाह के मर्द और औरत के आपस में मिलने को नाजायज़ और हराम करार दिया गया है। अब जबकि मर्द और औरत निकाह के जरिए रिश्ता अज़दवाज में मुंसलिक हो जाते हैं, तो उनके आपस में मिलने और हमबिस्तरी करने को इस्लाम ने जायज़ कर दिया। तो अब मर्द के लिए औरत के साथ पूरा साल मिलने में कोई पाबंदी नहीं, चाहे वो अपनी बीवी से दिन में हमबिस्तरी करे या रात में, ये उसके लिए जायज़ है। हाँ, अलबत्ता चंद हालात और मवाक़े ऐसे हैं कि जिनमें मर्दों को बीवी से हमबिस्तरी करने से मना किया गया। इन मवाक़ों के अलावा मर्द साल के जिस महीने में और जिस दिन चाहे अपनी बीवी से हमबिस्तरी कर सकता है। प्यारे दोस्तों, मुहर्रम में हमबिस्तरी के बारे में भी हम आपको तफसील बताएंगे, लेकिन इससे पहले आपको ये बताते हैं कि वो कौन से मवाक़े या हालात हैं जिनमें मर्द अपनी बीवी से हमबिस्तरी नहीं कर सकता, यानी वो कौन से हालात और मवाक़े हैं जिनमें मियाँ बीवी आपस में नहीं मिल सकते। तो दोस्तों, वो मवाक़े या हालात जिनमें मियाँ बीवी के लिए आपस में मिलना शरअन ममनू है, नाजायज़ है, उन सब में पहला मौका है रोज़े की हालत। रमज़ान के रोज़ों को अल्लाह ताला ने मुसलमान पर फ़र्ज़ फरमाया और फिर इस महीने की पाबंदियों में यह फरमा दिया कि खाने पीने के साथ मर्दों के लिए ये भी हराम है कि वो अपनी बीवियों से अपनी शहवत पूरी करें। कहते हैं कि आगाज़ में रोज़े की हालत में हमबिस्तरी ममनू नहीं थी, लेकिन अल्लाह ताला ने कुरान पाक में इस बात से मना फरमा दिया और इसके बाद रोज़े की हालत में हमबिस्तरी से मना फरमा दिया गया। लेकिन दोस्तों, इस बाबरकत महीने में भी हमबिस्तरी सिर्फ रोज़े की हालत में मना है। इफ्तार के बाद मर्द चाहे तो अपनी बीवी से हमबिस्तरी कर सकता है, जैसा कि इरशाद है, रोज़े की रातों को अपनी बीवियों से मिलना तुम्हारे लिए हलाल किया गया है, वो तुम्हारा लिबास है और तुम उनके लिबास हो। सूरह बकरा की ये आयत नंबर 187 थी। तो मालूम हुआ कि रमज़ान जैसे महीने में भी हमबिस्तरी को हराम नहीं किया गया, बल्कि सिर्फ रोज़े की हालत में इसे नाजायज़ किया गया है। दूसरी जो हालत है वो एहराम की हालत है कि जब हज और उम्रे की नीयत से एहराम बांध लिया जाए तो तवाफ़ ज़ियारत करने से पहले पहले मर्द को अपनी बीवी से हमबिस्तरी करने से मना फरमाया, और इस मौके पर मर्द के लिए जायज़ नहीं कि वो बीवी से हमबिस्तरी करे, जैसा कि अल्लाह सुब्हानहू व तआला का फरमान है, हज के महीने मुकर्रर हैं, इसलिए जो शख्स इनमें हज लाजिम कर ले वो अपनी बीवी से मेल मिलाप करने और गुनाह करने और लड़ाई झगड़े करने से बचता रहे। सूरह बकरा की ये आयत नंबर 197 थी। तीसरी हालत और मौका जिसमें मर्द के लिए अपनी बीवी से हमबिस्तरी नाजायज़ है वो है हैज़ और निफास के दिन। हैज़ यानी हर महीने में औरतों के खास अय्याम, और निफास यानी बच्चे की पैदाइश के बाद जो खून आता है, उनमें तकरीबन 40 दिन का ये अरसा होता है। इन दिनों में भी मर्द के लिए जायज़ नहीं कि वो बीवी से हमबिस्तरी करे, और इसकी मुमानियत भी कुरान पाक में वाज़ेह तौर पर बयान हुई है, जैसा कि कुरान पाक में सूरह बकरा की आयत नंबर 222 में इरशाद बारी ताला है, आपसे हैज़ के बारे में सवाल करते हैं,
کہہ دیجئے کہ وہ گندگی ہے، حالت حیض میں عورتوں سے الگ رہو، اور جب تک وہ پاک صاف نہ ہو جائیں ان کے قریب نہ جاؤ۔ ہاں، جب وہ پاک صاف ہو جائیں تو ان کے پاس جاؤ جہاں سے اللہ تعالیٰ نے تمہیں اجازت دی ہے۔ اللہ تعالیٰ توبہ کرنے والوں اور پاک صاف رہنے والوں سے محبت فرماتا ہے۔ اس لیے مرد کے لیے اپنی بیوی سے اس حالت میں بھی ہم بستری جائز نہیں، اور اس کے علاوہ اعتکاف کی حالت بھی ایسی حالت اور ایسا موقع ہے جس میں مرد اپنی بیوی سے ہم بستری نہیں کر سکتا، کیونکہ وہ اعتکاف کے دنوں میں اپنے آپ کو مقید کر لیتا ہے، اور ان دنوں میں اس کے لیے جائز نہیں کہ وہ اپنی عورت سے ہم بستری کرے۔ اور ایک اور حالت جو بیان کی جاتی ہے وہ ہے بیوی کی معذوری۔ اگر بیوی معذور ہو جائے تو مرد کے لیے جائز نہیں کہ وہ بیوی کے ساتھ ہم بستری کرے۔ دوستو، یاد رہے کہ ان حالات کے علاوہ بقیہ تمام دنوں اور تمام حالات میں مرد کے لیے اپنی بیوی سے ہم بستری جائز ہے۔ اب جو لوگ کہتے ہیں کہ 9 اور 10 محرم کو یا پھر محرم الحرام کے مہینے میں ہم بستری جائز نہیں، اور اس مہینے میں یا ان دنوں میں ہم بستری کی ممانعت کا عقیدہ رکھتے ہیں، تو اس بات یا اس عقیدے کی کوئی حقیقت نہیں ہے۔ اسلام میں ایسی کوئی بات ملتی نہیں ہے جس میں محرم میں ہم بستری سے منع کیا گیا ہے۔ جو لوگ یہ کہتے ہیں کہ محرم الحرام حرمت والا مہینہ ہے اس لیے اس میں ہم بستری جائز نہیں، تو وہ یہ بات جان لیں کہ قرآن میں 4 مہینوں کو حرمت والے مہینے کہا گیا ہے۔ محرم کے ساتھ باقی 3 مہینے بھی تو حرمت والے ہیں، پھر ان میں کیوں ہم بستری جائز ہے اور محرم ہی میں اس سے کیوں منع کیا گیا؟ دوستو، جس طرح سے میاں بیوی کی ہم بستری کو اس مہینے میں ناجائز سمجھا جاتا ہے، اسی طرح سے اس مہینے میں نکاح اور شادی کے بارے میں بھی اکثر لوگ سوالات کرتے ہیں۔ تو اس حوالے سے جان لیں کہ صحیح بخاری میں ایک حدیث مبارکہ ہے جس میں نبی اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے حجۃ الوداع کے موقع پر ایک طویل اور نہایت ہی قیمتی نصائح پر مشتمل خطبہ ارشاد فرمایا، اور اس میں یہ بات بھی بتائی اس وقت زمانہ اسی رفتار اور حیت پر آ چکا ہے جس دن اللہ تعالیٰ نے زمین و آسمان کو پیدا فرمایا تھا۔ 1 سال 12 مہینے کا ہوتا ہے، ان میں سے 4 مہینے حرمت والے ہیں، جن میں سے 3 مہینے یعنی ذیقعدہ، ذوالحج اور محرم الحرام تو مسلسل ہیں، اور 1 رجب کا مہینہ ہے جو جمادی الاخری اور شعبان کے درمیان آتا ہے۔ نبی اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے مختلف فرمان کے مطابق ماہ محرم میں کیے جانے والے اعمال کا اجر بنسبت دیگر ایام مہینوں میں زیادہ ہوتا ہے۔ یہی وجہ ہے کہ نبی اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اس مہینے میں روزے کے رکھنے کے بارے میں ارشاد فرمایا، رمضان المبارک کے بعد افضل ترین روزے اللہ تعالیٰ کے یہاں محرم الحرام کے روزے ہیں۔ علماء کرام فرماتے ہیں کہ اس مہینے میں فضیلت محض روزے رکھنے کی ہی نہیں ہے، بلکہ اس ماہ کا ہر ایک نیک عمل بنسبت دوسرے مہینوں کے بہت بڑھا ہوا ہے۔ چنانچہ اعمال میں سے ایک بڑا اور اہم عمل نکاح کا بھی ہے۔ معاشرے میں ماہ محرم الحرام سے متعلق کچھ ایسا تصور اور رجحان عام ہو چکا ہے کہ اس مہینے میں نکاح نہیں کرنا چاہیے، حالانکہ شریعت کا مزاج اور احکام اس کی صریح نفی کرتے ہیں۔ اس لیے محرم کے مہینے میں نکاح جائز ہے، اس کو ناجائز یا حرام کہنا درست نہیں۔ دوستو، ہماری آج کی اس ویڈیو کو اپنے دوستوں کے ساتھ زیادہ سے زیادہ شیئر کریں، اور اگر آپ چاہتے ہیں کہ ہم آپ کے لیے آپ کی مرضی کا کوئی وظیفہ یا موضوع لے کر آئیں تو آپ اس بارے میں ہمیں کامنٹ سیکشن میں آگاہ کر سکتے ہیں۔ ہمیں امید ہے کہ آپ کو ہماری آج کی یہ ویڈیو ضرور پسند آئی ہوگی۔ اگر آپ کو ہماری آج کی یہ ویڈیو پسند آئی ہے تو سب سے پہلے تو اس ویڈیو کو لائک کریں اور اپنی رائے کا اظہار کامنٹ سیکشن میں کریں، اور آپ سے ایک بار پھر درخواست ہے کہ آپ ہمارے چینل اسلام ایڈوائزر کو ضرور سبسکرائب کریں اور ساتھ ہی لگے گھنٹی کے بٹن کو بھی کلک کریں تاکہ آپ کو مستقبل میں ہماری اپلوڈ ہونے والی مزید ویڈیوز کا نوٹیفیکیشن ملتا رہے۔ اللہ تعالی ہم سب کو اپنے حفظ و امان میں رکھے، آمین۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔